Session of Sri Lalita Sahasranama Stotram chanting. Let us start with Guru Vandanam. Gurureva gati gurumeva bhaje gurunaiva sahasmi namo gurave na gurof paramam shishurasmi guro matirasti gurau mama pahi guru. As I had mentioned in the previous class, today we will do a revision of all the verses till 50th verse. And the way we are going to go about is, I will chant the verse once, each verse once, and the panelist will repeat that verse once. And when the panelist is repeating, I request each one of you to chant along with the panelist, though you are on mute. So this is purely a practice and revision session, and we will cover whatever we did, that is 1 to 50 till date, including the Dhyana Shlokas. So after that, based on the time, we will do the new verses, and again, based on the time, I'll call out the attendees for individual chanting. Hope it is fine with everyone. So with that, let us start with the Dhyanam. Let us pray to Lalita Parameshwari and start. Meenakshi, you are ready? Yes, ma'am. Sinduraruna vigrahan trinayanam manikya maulis phurat taranayaka shekharam smitamukhi mapinavakshoruham panibhyamali purna ratna chashakam raktotpalam bibhratim सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम्. सिन्दूरारुणविग्रहान् त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीमापि नवक्षोरुहाम् पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीम् सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम्. अरुणाङ्करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैः अहमित्येव विभावये भवानीम्. अरुणाङ्करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैः अहमित्येव विभावये भवानी. ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्धेम पद्मां सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीम्. ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां
पीतवस्त्रां करकलितलसद्धेम पद्माम्बराङ्गी सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्री सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसिते क्षणां सशरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीमरुणमाल्य भूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम् सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसिते क्षणां सशरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीमरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिका As I mentioned earlier, I request all the participants to chant along with the panelist, even though you are on mute. This is going to be a complete chanting of 1 to 50 verses practice. Om Shri Matre Namaha. Shri Mata Shri Maharagni Shrimat Simhasaneshwari Chidagnikunda Sambhuta Devakarya Samudyata. श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणीकनत्कोटीरमण्डिता चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणीकनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजदलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषका अष्टमी चन्द्रविभ्राजदलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मीपरीवाहचलन्मीनाभलोचना वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मीपरीवाहचलन्मीनाभलोचना
नवचम्पकपुष्पाभनासादण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारिणासाभरण भासुरा नवचम्पकपुष्पाभना दण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारिणा साभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लृप्तकर्णपूरमनोहरा ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डला कदम्बमञ्जरी क्लृप्तकर्णपूरमनोहरा ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डला पद्मरागशिलादर्शपरिभाविकपोलभूः नवविद्रुमबिम्बश्रीन्यक्कारिरदनच्छदा पद्मरागशिलादर्शपरिभाविकपोलभूः नवविद्रुमबिम्बश्रीन्यक्कारिरदनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदसमाकर्षि दिगन्तरा शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदसमाकर्षिदिगन्तरा निजसल्लापमाधुर्यविनिर्भर्त्सितकच्छपि मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेशमानसा निजसल्लापमाधुर्यविनिर्भर्त्सितकच्छपि मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेशमानसा अनाकलितसादृश्यचिबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा अनाकलितसादृश्यचिबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ता फलान्विता कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ता फलान्विता कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपणस्तनी नाभ्यालवालरोमालिलताफलकुचद्वयी कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपणस्तनी नाभ्यालवालरोमालिलताफलकुचद्वयी लक्ष्यरोमलताधारता समुन्नेयमध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवलित्रया लक्ष्यरोमलता समुन्नेयमध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौसुम्भवस्त्रभास्वत्कटीतटी रत्नकिङ्किणिकारम्यरशनादामभूषिता अरुणारुणकौसुम्भवस्त्रभास्वत्कटीतटी रत्नकिङ्किणिकारम्यरशनादामभूषिता
कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमुकुटाकारजानुद्वयविराजिता कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमुकुटाकारजानुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूणाभजङ्घिका गूढगुल्फा कूर्मपृष्ठजयिष्णुप्रपदान्विता इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूणाभजङ्घिका गूढगुल्फा कूर्मपृष्ठजयिष्णुप्रपदान्विता नखदीधिति सञ्छन्ननमज्जनतमो गुणा पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहा नखदीधिति सञ्छन्ननमज्जनतमो गुणा पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहा सिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मरालीमन्दगमना महालावण्यशेवधिः सिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मरालीमन्दगमना महालावण्यशेवधिः सर्वारुणानवद्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सर्वारुणानवद्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवा भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेना समन्विता देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवा भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेना समन्विता सम्पत्करी समारूढसिन्धुरव्रजसेविता अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृता सम्पत्करी समारूढसिन्धुरव्रजसेविता अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढसर्वायुधपरिष्कृता गेयचक्ररथारूढमन्त्रिणी परिसेविता
चक्रराजरथारूढ सर्वायुध परिष्कृता गेयचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेविता गिरिचक्ररथारूढदण्डनाथा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्तवह्निः प्राकारमध्यगा गिरिचक्ररथारूढ दण्डनाथा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्तवह्निः प्राकारमध्यगा भण्डसैन्यवधोद्युक्तशक्तिविक्रमहर्षिता नित्या पराक्रमाटोपनिरीक्षणसमुत्सुका भण्डसैन्यवधोद्युक्तशक्तिविक्रमहर्षिता नित्या पराक्रमाटोपनिरीक्षणसमुत्सुका भण्डपुत्रवधोद्युक्तबाला विक्रमनन्दिता मन्त्रिण्यम्बा विरचितविषङ्गवधतोषिता भण्डपुत्रवधोद्युक्तबाला विक्रमनन्दिता मन्त्रिण्यम्बा विरचितविषङ्गवधतोषिता विशुक्रप्राणहरणवाराही वीर्यनन्दिता कामेश्वरमुखालोककल्पितश्रीगणेश्वरा विश्वप्राणहरणवाराही वीर्यनन्दिता कामेश्वरमुखालोककल्पितश्री गणेश्वरा महागणेश निर्भिन्न विघ्नयन्त्रप्रहर्षिता भण्डासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्रवर्षिणी महागणेश निर्भिन्न विघ्न यंत्र प्रहर्षिता भंडासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्रवर्षिणी कराङ्गुलिनखोत्पन्न नारायण दशाकृतिः महापाशुपतास्त्राग्निर्दग्धासुरसैनिका कराङ्गुलिनखोत्पन्न नारायण दशाकृतिः महापाशुपतास्त्राग्निर्दग्धासुरसैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्ध सभण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव संस्तुत वैभवा कामेश्वरास्त्र निर्दग्ध सभण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव संस्तुत वैभवा हरनेत्राग्निसन्दग्ध कामसञ्जीवनौषधिः श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजा हरनेत्राग्निसन्दग्ध कामसञ्जीवनौषधिः श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजा कण्ठादः कटिपर्यन्तमध्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्नकट्यधो भागधारिणी कण्ठाधः कटिपर्यन्तमध्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्नकट्यधो भागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेबरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेबरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी
कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तडिल्लता समरुचिः षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिः कुण्डलिनी विसतन्तुतनीयसी तडिल्लता समरुचिः षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिः कुण्डलिनी विसतन्तुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्तसौभाग्यदायिनी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिभानना शातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिभानना शातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवद्या निरन्तरा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवद्या निरन्तरा
निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधिर्निरीश्वरा निरागारागमथनी निर्मदा मदनाशिनी निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधिर्निरीश्वरा निरागारागमथनी निर्मदा मदनाशिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हन्त्री निष्पापा पापनाशिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हन्त्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयघ्नी निर्भवा भवनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयघ्नी निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रहा निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा Tamam. So what I'll do is I will share the 51st and 52nd verses, 51 onwards. So last time we did 2 verses. However, a few of you had wanted some clarification. So I will teach these verses again. That is 51st onwards. Dushta Dura, Durachara Shamani, Dosha Varjita, Sarvagnya, Sandra Karuna, Samanadhika Varjita. So in this, in Dushta Dura, there is Shanmukha Sha and Alpa Prana Ta. And in Dosha Varjita, Sha is again Shanmukha Sha. And in the second line, last Padam, there is a Mahapranakshara, which is Dha, Samanadhika. Dushta Dura Durachara Shamani. दुष्टदूरा दुराचारशमनी दुष्टदूरा दुराचारशमनी Doshavarjita. दोषवर्जिता दोषवर्जिता Dushta Dura Durachara Shamani. Doshavarjita. दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता Sarvagnya Sandra Karuna. सर्वज्ञा सान्द्रकरुणा सर्वज्ञा सान्द्रकरुणा Samanadhikavarjita. समानाधिकवर्जिता समानाधिकवर्जिता Sarvagnya Sandra Karuna.
समानाधिकवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता Come on. So in the first line we have 3 names and in the second line we have 3 names. So 6 names in this verse. So let us move to the next one. Sarva Shaktimayi, Sarva Mangala, Sadgati Prada. Sarva Shaktimayi, Sarva Mangala, Sadgati Prada. Sarveshwari, Sarvamayi, Sarva Mantra Swarupini. Sarveshwari, Sarvamayi, सर्व मंत्र स्वरूपिणी सर्वशक्तिमयी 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 सर्वमंगला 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 सद्गतिप्रदा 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 सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी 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 सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी. So in this verse also we have 3 names in the first line and 3 names in the second line, which is clearly we can be seen with the pause or the space. Sarveshwari and then Sarvamayi, Sarvamantra Swarupini is one name. So let us move to the 53rd verse. Before that, there were questions regarding this, the pronunciation of Sarvamangala, whether it is la or la. So we pronounce this as Sarvamangala, la, yara, la itself. So it is Sarvamangala. So let's move to the 53rd one. Sarva Yantratmika, Sarva Tantra Rupa, Manonmani. Sarva Yantratmika, Sarva Tantra Rupa, Manonmani, Maheshwari, Mahadevi, Mahalakshmir Mrudapriya.
So here, if you see in this Mahalakshmi Mrudapriya, if you split this, it is Mahalakshmi Mrudapriya. But since we are going to chant this together, so it will be chanted as Mahalakshmi Mrudapriya. But when you actually do the Namavali, the Sahasranama, Archana or Namavali, we chant this separately like Mahalakshmi Namaha, Mrudapriyayai Namaha. So Mahalakshmi is one name and Mrudapriya is one name. But in the chanting, in the Parayanam, when we are chanting it as Stotram, we chant these two words together. This applies to other places also where two names or three names are combined. Sarvayantratmika. सर्वयन्त्रात्मिका सर्वयन्त्रात्मिका Sarvatantrarupa. सर्वतन्त्ररूपा सर्वतन्त्ररूपा Manonmani. मनोन्मनी मनोन्मनी Sarvayantratmika. Sarvatantrarupa. Manonmani. सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी Maheshwari Mahadevi. माहेश्वरी महादेवी माहेश्वरी महादेवी Mahalakshmirmrudapriya. महालक्ष्मीर्मृडप्रिया महालक्ष्मीर्मृडप्रिया Maheshwari Mahadevi. Mahalakshmirmrudapriya. माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया Sarvayantratmika. Sarvatantrarupa. Manonmani. Maheshwari Mahadevi. Mahalakshmirmrudapriya. सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया. So we have three names in the first line. In the second line, we have four names, like I said earlier, Maheshwari, Mahadevi, and Mahalakshmi, and then Mrudapriya. So four names in the second line of this verse. Maharupa, Mahapujya, Mahapataka Nashini, Mahamaya, Mahasattva, Mahashaktir Maharatihi. Maharupa, Mahapujya, Mahapataka Nashini, Mahamaya, Mahasattva, Mahashaktir Maharatihi. Again here, Mahashaktihi Maharatihi. Since we are going to chant this together, Mahashaktir Maharatihi. So if you see all the names in this verse starting with Maha. Maharupa. Maharupa, Maharupa, Mahapujya. Mahapujya, Mahapujya, Mahapatakadashini. Mahapatakanaşini, Mahapatakanaşini,
महारूपा महापूज्या महापातकनाशिनी रूपा महापूज्या महानाशिनी महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया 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 महासत्त्वा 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 महाशक्तिर्महारथिः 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 महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथिः महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथिः महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथिः महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथिः महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथिः महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथिः. Uttamam. So we have 3 names in the first line of this verse and 4 names in the second line. That is, in the last padam, we have 2 names, Mahashaktihi and Maharatihi. So let's move to the 55th verse. What is the time? So we'll do 1 verse and then we'll stop. Mahabhoga. Bha is a Mahaprana here. Mahabhoga, Mahaishwarya, Mahaishwarya, Mahavirya, Mahabala. Mahabhoga, Mahaishwarya, Mahavirya, Mahabala. Mahabuddhir, Mahasiddhir, Mahayogeshwareshwari. So Mahabuddhi, in this we have Alpaprana Dha and Mahaprana Dha. Again in Mahasiddhi we have Alpaprana Dha and Mahaprana Dha. So like I said earlier, Mahabuddhi, Mahasiddhi. So these are 2 different names. Since we are going to chant this together as a stotram, so it is Mahabuddhir, Mahasiddhir, Mahayogeshwareshwari. Mahabhoga. Mahabhoga, Mahabhoga, Mahaishwarya, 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 Mahavirya, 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 Mahabala, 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 Mahabhoga, Mahaishwarya, Mahavirya, Mahabala. Mahabhoga, Mahaishwarya, Mahavirya, Mahabala. Mahabhoga, Mahaishwarya, Mahavirya, Mahabala. Mahabuddhir, Mahasiddhi. Mahabuddhir, Mahasiddhi. Mahabuddhir, Mahasiddhi.
Mahayogeshwareswari. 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 So while I split, I did a split here and chanted for the sake of learning. When we chant this line, we will chant this together only. Mahabuddhir Mahasiddhir Mahayogeshwareswari. Mahabuddhir Mahasiddhir Mahayogeshwareswari. Mahabuddhir Mahasiddhir Mahayogeshwareswari. Mahabhoga Maheshwarya Mahavirya Mahabala Mahabuddhir Mahasiddhir Mahayogeshwareswari. Mahabhoga Mahaishwarya Mahavirya Mahabala Mahabuddhir Mahasiddhir Mahayogeshwareswari. Mahabhoga Mahaishwarya Mahavirya Mahabala Mahabuddhir Mahasiddhir Mahayogeshwareswari. So in the first line, we have 4 names. And in the second line, we have 3 names. Mahabuddhihi, Mahasiddhihi, and Mahayogeshwareshwari. So we have 7 names in this verse. So we will stop here today. Today, I would not be calling anybody's name for chanting practice. We'll keep little more time for that in the next class. And again, once again, Shamyatam for the technical glitch I had while sharing the slides. So with this, let us do the Mangalam and then stop the Sarva Mangala Mangalye Shive Sarvartha Sadhike Sharanye Triambake Devi Narayani Namostute. Pranams to everyone. Dhanyavadaha. Punarmilamaha.